हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college Ranchi, intermediate section, department TRL Nagpuri. आइज हमरे मन बिरसा मुंडा कर जीवनी के जानब, जिनके कि झारखंड में बिरसा भगवान कहल जाएला। झारखंड भारत कर 28वां राज्य हेके। जैसन इकर नाव है, ओहे नियर बोन पहाड़ और हरियरी से भरल इकर रूप रंग है। सुंदरई खाली इकर कोरा में नखे, हियाँ कर आदमी जतना दिल से सुंदर होवे ना, प्रकृति जितना सुंदर है, ओहे नियर हियाँ कर आदमी मेहनती और वीर होवे ना। आज़ादी कर लड़ाई में हियाँ कर वीर धीर मने इके साबित कइर हैं कि आपन धरती कर आन बान और शान के राखेक ले कैसे आपन जिंदगी कुर्बान करेक चाही। एहे पाइत में वीर बिरसा मुंडा कर नाव हो आवेला। वीर बिरसा मुंडा कर जन्म खूंटी अनुमंडल कर अड़की प्रखंड कर उलीहातू गांव में 15 नवंबर 1875 ईस्वी के एगो गरीब मुंडा परिवार में होए रहे। इनकर आयो कर नाम करमी और बाबा कर नाम सुगना मुंडा रहे। छुआ बेरा इनकर पढ़ाई लिखाई बुरजू प्राइमरी स्कूल में होलक। बाद में कुदरू मिशन स्कूल में ई पढ़े लागलें। मुदा गरीबी कर चाड़े गोटा परिवार ईसाई धर्म स्वीकार कर लेलें। इनकर नाव बदल के दाऊद राखल गेलक। दाऊद आगे कर पढ़ाई करेक ले मिशन बटले चाईबासा गेलें। एक दिन स्कूल कर फादर दाऊद के अपमानित करेला। इकर से दुखी होए के बिरसा स्कूल से भाग के आपन गांव उलीहातू आ गेलें। अब जिंदगी कर गाड़ी खींचक ले कोनो काम तो करके रहे। बिरसा भी एहे नौकरी कर खोज में आनंद पांडे कर घर में नौकरी करे लागलें। अब उ फिन अपन नाव बदल के बिरसा राख लेलें। आनंद पांडे कर संग रह के सनातन धर्म से उ प्रभावित होए गेलें और भजन कीर्तन हो करत रहें। रामायण, महाभारत और दूसर दूसर धार्मिक किताब मन पढ़त रहें। आनंद पांडे से प्रभावित होए के बिरसा जनेऊ धारण करे लागलें। इनकर मन में नवा चेतना कर संचार होवे लागलक। दिन सगर आपन मालिक कर खेत में काम करत रहें और सांझ बेरा भजन कीर्तन करत रहें और प्रवचन मन सुनत रहें। आनंद पांडे इनकर सेवा और विचार से बड़ा खुश होलें और उनके कुछ मंत्र सिखालें, कुछ पारंपरिक दवाई मन बतालें और समय निकलाए के बिरसा हो रोगते पहाड़ में जाए के घंटों साधना करे लागलें। कहल जाएला कि एक दिन जखन ई साधना करत रहें, आकाश से लौका चमकलक और बिरसा कर गतर में ढुक गेलक। उनकर में ईश्वरीय शक्ति आए गेलक। अब उ बेमहरिया मन के छुई के बेस कर देवत रहें। बिरसा जनेऊ और खड़ाऊ पिंधे लागलें। इनकर आँख में एगो चमक रहे। इनकर गतर बहुत सुंदर और आकर्षक रहे। बिरसा बहुत निडर और निष्ठावान रहे। सिंह बोंगा में बहुत विश्वास करत रहें। गांव गांव में बिरसा कर लोकप्रियता बढ़ते गेलक। बिरसा से बेरा। 17-18 बरिस कर रहें। सब अब इनके भगवान माने लागलें। बिरसा से बेरा अंग्रेज मन बिरसा कर लोकप्रियता से बेचैन हो गए, मुदा उ मनक शोषण चरम के लांघे लागलक। बिरसा इके देख के बहुत दुखी होलें और आपन जनता के इकर शोषण से बचाए के लिए संगठित करे लागलें। इनकर सहयोगी रहें गया मुंडा और डोका मुंडा। गोटे जनता अब बिरसा के भगवान माने लागलक और आपन नेता हों माने लागलक। बिरसा नौजवान मन के संगठित करलें। इनकर में आदमी के आकर्षित करे कर गुण भरल रहे। बिरसा अंग्रेज मन के टैक्स नहीं देवे घोषणा करलें। इनकर में साहस कूट कूट के भरल रहे। अंग्रेज मन मानत रहें कि बिरसा अंग्रेज मन कर विरोध में जनता के भड़काएला। एहे नियर ईसाई मिशनरी हों उनकर विरुद्ध में षड्यंत्र करे लागलक। उनकर गिरफ्तारी ले साजिश होवे लागलक। हिने बिरसा आपन गुरिल्ला लड़ाई से फिरंगी कर चैन हराम कर दे रहे। उनके अंग्रेज मन शांति भंग करे वाला माइन के पकड़े के लिए इनाम कर घोषणा कर देलें। 22 अगस्त 1895 ईस्वी के उनकर गिरफ्तारी कर वारंट निकसलक। पुलिस उनके पकड़े के लिए चललक। घरे कर आदमी इनाम कर लोभ में बिरसा के पकड़ुआए देलें। बिरसा के रांची जेल में राखल गेलक। कुछ दिन जेहल में राखल कर बाद आंदोलन फिर से शुरू नहीं करबे ई शर्त में उनके नवंबर 1897 में छोड़ल गेलक। बिरसा एक धाव फिर जनता कर बीच में गेलें। अब एगो नया नया धर्म कर शुरुआत कर साथ अब आंदोलन कर संगे संगे उ एगो नवा धर्म चलाए लागलें, जेकर नाव रहे बिरसाइत। इके माने वाला मने चरका साड़ी धोती पिंधत रहें, संगे संगे जनेऊ धारण करत रहें, बृहस्पतिवार के हर नहीं चलात रहें, दोसर कर बनाल खाना नहीं खात रहें। बिरसा कर कहना रहे कि बलि प्रथा नहीं होवे चाहिए। मांस मछरी दारू हाड़ी कर सेवन एकदम मना करत रहें। घरे घरे तुलसी चौरा होवे चाहिए। सफ़ेद झंडा के तोहरे फहरावा, झूठ नहीं बोला, सब कोई एकता बनाए रखा। ई बिरसाइत धर्म के माने वाला मने दिनों दिन बाढ़े लागलें। ई धार्मिक और सामाजिक आंदोलन का रूप लेवे लागलक। इके कुचले के लिए अंग्रेज मन अब षड्यंत्र करे के लागलें। उ मन आपन षड्यंत्र कर जाल में बिरसा के फंसाए लेलें और उनके गिरफ्तार कर के एक धाव फिर रांची कर जेहल में बंद कर देलें। कहल जायला कि अंग्रेज मने जेहल में बिरसा के धीमा जहर देवे लागलें और 9 जून 1900 ईस्वी में बिरसा मुंडा कर मृत्यु हो गया। कोकर डिस्टिलरी पुल ठीन उनकर अंतिम संस्कार करल गेलक, जोन ठीन की आइज उनकर समाधि बनल है। आइज भी उनकर बिरसाइत धर्म के माने वाला मन बहुत आदमी हैं। बिरसा मुंडा के बिरसा भगवान या धरती आबा कर नाव से झारखंड में बहुत सम्मान देवल जाएला।